नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे घोटकी में ख़बर ॾींदा हलूं त घोटकी लॻ ॻोठ जाड़ो खान बोज़दार में बोज़दार बिरादरी जे ॿिनि धुरनि में ज़मीन जी मालिकी तां झेड़ो फायरिंग। हिकु धुर पारां ज़मीन ते कब्ज़े जो इल्ज़ाम। बोज़दार बिरादरी जे हिकु धुर जे ॻोठाण मसमात हीर ग़ुलाम शबीर बोज़दार, मिर्ज़ा बोज़दार, अली नवाज़ बोज़दार, मसमात नज़ीरा मासूम ॿारनि सां गॾिजी एहतिजाज कंदे चयो त असांजी क़बूली ज़मीन ते बाअसर न्याज़ बोज़दार, भूरल शेरल वारिस नादिर मोहम्मद उमर बोज़दार ऐं ॿियनि कब्ज़ो कयो आहे। हिननि हथियार बंद वठी असां मथां फायरिंग कई आहे। हाणे हू ज़मीन ते हथियार बंद विहारे वेठा आहिनि, जंहिं करे असां घरनि मां नथा निकिरी सघूं। पुलिस खे पिणु इतला ॾिनो आहे, पर पुलिस अञा ताईं का बि कार्रवाई न कई आहे। हिननि चयो त असांजी ज़मीन जो कोर्ट में केस हलंदड़ आहे, पर बाअसर कोर्ट जे फ़ैसिले अचण खां पहिरीं हथियार बंद वठी ज़मीन ते कब्ज़ो कयो आहे। हिननि चयो त असीं मिसकीन आहियूं, हू बाअसर आहे, ख़ुदा रा इंसाफ़ कयो वञे। इन मौक़े ते ॻोठाण चीफ जस्टिस सेशन जज SSP घोटकी खे अपील कई है त खुदा रा हथियार बंदन खां ज़मीन जो कब्ज़ो छॾाए तहफ़ुज़ फराहम करे इंसाफ़ कयो वञे। मुंहिंजे अबे जो मिल्कियत आहे, असांजो कोर्ट में केस हलंदड़ ईंदो पियो आहे। 82 खां वठी असांजो केस हले थो। सम्झो 100-150 साल थी वियो आहे। मां पंहिंजी पीउ जे मिल्कियत में वेठो आहियां, मां खाईंदो पियो आहियां। हिन टाइम ताईं उन्हनि खे मिल्कियत उन्हनि जो हुजे हा त मां वठनि हा न खानगी जे हिसाब ते या कोर्ट जे हिसाब ते। मसलो कोर्ट में केस आहे, मुंहिंजे ज़मीन ते कब्ज़ो कयो। माशूक, धूरल, शेरल, न्याज़ मुंहिंजे बच्चनि खे मारींदा आहिनि। मासां ज़ुल्म आहे बा, फ़ैरंग हले थो, मासां ज़ुल्म आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।